खाने के लिए। ये देखो भैया जो है बिलासपुर से आया हूँ। इनका जो चाट है बहुत बेहतरीन है। हाँ, हाँ, हाँ। कवर्धा में। हाँ, हाँ। और कवर्धा इतनी फेमस है। हाँ, हाँ। इसलिए मोला यहाँ का चाट, इसके यहाँ का शीतला, माँ शीतला के नाम से है इनका चाट दुकान और माँ माया मंदिर चौक के पास। तो भैया, आप मन के चाट में ऐसे कुछ खास मसाला या का चीज डालथो जेन इतना ज्यादा पसंद आथे, बता सकते हो? नहीं दीदी, सब नॉर्मल रहता है अपने घर का। हाँ। अपने हाथ से खुद एक मसाला बनाता हूँ, वही है। ऐसा, तो देख सकते हो। और ये देखो, बन के रेडी हो गइस, तैयार यहाँ पे। तो ये ऐसे ही बनाथे भैया जो है, जब भी आप मन देख सकते हो बन के। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी फैमिली ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आए हरों अपन कवर्धा के भारत माता चौक महामाया मंदिर। ये देख सकते हो संगवारी हो, पीछे में महामाया मंदिर और ओकरे जस्ट सामने में संगवारी हो फेमस चाट वाले माँ शीतला चाट भंडार। वहीं आज आप मन ल लेके आए हों। जबरदस्त चाट बनाथे यहाँ पास और भीड़ भी बहुत ही जबरदस्त बने रहिथे संगवारी हो। तो चलो आप मन ला पूरा आज ये चाट दुकान ला दिखाथन, ठेला ला, और कैसे बनाथे और का चीज एमा खास हवय जेन ला डालथे, तेखर कारण यहाँ पे ग्राहक बहुत ही ज्यादा भीड़ बना के आए रथे। तो वो ला दिखाबो, तो बने रहना आप मन। और मौसम बहुत ही ज्यादा सुहाना हरे, आए हरन हमन शाम के टाइम, तो हमर कवर्धा बहुत ही जबरदस्त लगे संगवारी हो। तो चलो फिर बने रहना आप मन हमर वीडियो के अंत तक। तो वीडियो ला अभी शुरू करथन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला लेके आया हूँ अपन कवर्धा के भारत माता चौक। जैसे कि आप मन ला यहाँ पे दिखत होही संगवारी हो, शाम के मौसम में हमर कवर्धा और भी ज्यादा रंगीन और हसीन हो जाथे। तो आप मन यहाँ पे देख सकते हो, शाम के हमन 6 बजे आए हरन आप मन ला लेके बहुत ही खास जगह में। आज आप मन ला बहुत ही जबरदस्त, स्वादिष्ट, टेस्टी और बहुत ही फेमस दिखाने वाला हूँ संगवारी हो। जैसे कि ये देख सकते हो, माँ शीतला चाट भंडार। तो आज हमन यहीं आए हुए हैं और यहाँ पे देख सकते हो, बहुत ही बढ़िया भीड़ बने रहिथे और जबरदस्त टेस्टी बनाथे भैया। तो ये देख सकते हो, ये हरे अपन भारत माता के जस्ट सामने में संगवारी हो, भारत माता चौक में। तो यहीं पे हमन आए हुए हैं आज आप मन ला लेके। और आप मन आए हो कि नहीं ये जगह में, एक बार नहीं आए हो तो जरूर आना। तो देख सकते हो यहाँ पे जबरदस्त भेल, चाट, गुपचुप वगैरह बनाथे संगवारी हो, जबरदस्त टेस्टी। और यहाँ पे भीड़ भी बने रहिथे। अभी शाम के टाइम देख सकते हो आप मन, चारों तरफ अभी भीड़ बने हुए हैं और मौसम भी बहुत ही सुंदर और सुहाना है। तो यहाँ पे आप मन देख सकते हो। तो चलो आप मन ला लेके चलथन अभी, जहाँ पे चाट बनत हे वहाँ पास। अरे मेरे को तो आप मन देख सकते हो संगवारी हो, बहुत ही जबरदस्त स्पाइसी यहाँ पे बनत हवे चाट, ये देख सकते हो आप मन। और ये भैया जो है यहाँ पे बनाथे और बहुत ही जबरदस्त जादू हरे संगवारी हो हाथ में। यहाँ पे देख सकते हो फटाफट यहाँ पे बनाथे और भीड़ भी गजब के यहाँ पे रथे। तो आप मन ला लेके चलथन अभी ये भैया के पास। तो ये जो भैया हरे, तो भैया आप मन बताओ, आपके ये जो ठेला है माँ शीतला चाट भंडार, कब से खोले हरो? मैं, मेरे को ना 2024 से खोला हूँ। अच्छा। 1 जनवरी से। हाँ, हाँ, एक साल, डेढ़ साल हो गया। हाँ, एक साल, डेढ़ साल। बाहर बाहर से आते हैं। हाँ। हाँ। अच्छा। बिलासपुर से आया हूँ खाने के लिए। ये देखो भैया जो है बिलासपुर से आया हूँ। इनका जो चाट है बहुत बेहतरीन है। हाँ, हाँ, हाँ। कवर्धा में। हाँ, हाँ। और कवर्धा इतनी फेमस है। हाँ, हाँ। इसलिए मोला यहाँ का चाट, इसके यहाँ का शीतला, माँ शीतला के नाम से है इनका चाट दुकान और माँ माया मंदिर चौक के पास लगाते हैं ये। हाँ। और यहाँ जब भी मैं गुजरता हूँ, हाँ, तो मैं खाता ही हूँ चाट इसके यहाँ का। अच्छा, तो आप मन देख सकते हो संगवारी हो, इतना ज्यादा फेमस हो चुके हैं भैया जो है, और इतना जबरदस्त स्वादिष्ट बनाथे कि ये भैया जो है बिलासपुर से आए हुए हैं, कभी भी यहाँ से गुजरथे तो यहाँ पे खा के जरूर जात हूँ करके बतात हरे। और यहाँ पे देख सकते हो एकर जो चाट जो है यहाँ पे रेडी हो चुके हैं। तो आप मन यहाँ पे देख सकते हो, जबरदस्त यहाँ पे चाट बना के रेडी कर चुके हैं। तो भैया, आप मन के चाट में ऐसे कुछ खास मसाला या का चीज डालथो जेन इतना ज्यादा पसंद आथे, बता सकते हो? नहीं दीदी, सब नॉर्मल रहता है अपने घर का। हाँ, हाँ। सब देसी वाला। हाँ। हाँ। और अच्छा। कुछ नहीं, ऐसी नॉर्मल रहता है। हाँ, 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 हाँ। बढ़िया। अपने हाथ से खुद एक मसाला बनाता हूँ, वही है। ऐसा? बस, हाँ। हाँ, तो बहुत ही बढ़िया, जबरदस्त। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, भैया जो है अपन हाथ से बनाए हुए मसाला यूज करथे और कुछ भी खास चीज उतना यूज नहीं करा है, बस देसी घर में जो भी यूज आथे संगवारी हो मसाला में, वो सब यहाँ पे बनाथे भैया। और जबरदस्त, बहुत ही ज्यादा मतलब ये स्वादिष्ट बनाथे, एकर कारण आप मन देख सकते हो यहाँ पे भीड़ भी बहुत ही बने रथे। तो ये देख सकते हो अभी शाम के टाइम हरे, थोड़ा देर में कुछ ज्यादा ही भीड़ बढ़ जाही यहाँ पे। और देख सकते हो आप मन, मटर आलू यहाँ पे पकत हवय और ये टिक्का है। है आलू के, यहाँ पे देख सकते हो आप मन। और ये गुपचुप, चाट और भेल वगैरह, ये तीन चीज़ यहाँ पे बहुत ही ज़बरदस्त बनाथे। तो आप मन यहाँ पे देख सकते हो, ये देखो। ये देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो माँ शीतला चाट भंडार, और यहाँ पे देख सकते हो धर्मेंद्र चंद्राकर, एखर कॉन्टैक्ट नंबर हवय। और संगवारी हो, ये जो है शादी के पार्टी वगैरह है और कुछ भी फंक्शन कार्यक्रम, पार्टी अटेंड जैसे कुछ भी करना है संगवारी हो, तो ये मन ला ऑर्डर में आप मन बुला सकते हो। जैसे कि आप मन ले पास नंबर भी दिखत है और हमर डिस्क्रिप्शन में भी एखर नंबर दिए जाही, वहाँ से आप मन कॉन्टैक्ट करके ये ला कॉल करके आप मन ऑर्डर के लिए बुला सकते हो। तो ये देख सकते हो, इसी माँ शीतला चाट भंडार अपन हवय कवर्धा के, ये देख सकते हो संगवारी हो, भारत माता चौक में, बहुत ही जबरदस्त। और हमर कवर्धा ला देख सकते हो आप मन, बहुत ही प्यारा और सुहाना ये नज़ारा हमर कवर्धा में ही आप मन ला देखे ल मिलही। जैसे कि ये देख सकते हो हमर महामाया मंदिर और आसपास आप मन देख सकते हो, बहुत ही बढ़िया नज़ारा हरे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ पास बहुत ही बेहतरीन जबरदस्त चाट बनाथे भैया जो है, यहाँ पे देख सकते हो आप मन, ये देखो। और यहाँ पे आप मन देख सकते हो अभी तक यहाँ बनत हवय, और ये देख सकते हो प्लेट में पूरा मस्त तैयार करत हे भैया। यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही जबरदस्त स्पाइसी बने हुए हैं, ये देख सकते हो आप मन। और यहाँ पे देखो भीड़ भी लगे रहिथे संगवारी हो, चारों तरफ यहाँ पे खाने वाला पहुँचे रहिथे। और आप मन ला पूरा दुकान ला भी दिखा देथन, ये देख सकते हो यहाँ पास। संगवारी हो, आप मन देख सकते हो, बहुत ही जबरदस्त लगत हे। शाम के टाइम हो चुके हे और मौसम भी बहुत ही सुहाना हरे, बारिश के मौसम बने हुए हैं। हवा गर्रा के साथ साथ यहाँ पे बारिश भी थोड़ा थोड़ा चालू हो चुके हे। और आप मन यहाँ पे देख सकते हो माँ शीतला चाट भंडार, कंटिन्यू यहाँ पे ग्राहक बने रहिथे। जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पास ये हरे भेल पापड़ी, यहाँ पे बहुत ही जबरदस्त भेल पापड़ी भी बनाथे भैया। और ये देख सकते हो बहुत ही बढ़िया हरे। और यहाँ पे आप मन ला तो दिखाएन संगवारी हो कैसे बनाथे और कब से खोले हरे। साल 1.5 साल होवत हे दुकान ह, लेकिन बहुत ही जबरदस्त यहाँ पे ग्राहक बन चुके हवय। और ये छोटे से ठेला जरूर है, लेकिन ग्राहक मन बहुत ही ज़्यादा पसंद करथे संगवारी हो। आप मन देख सकते हो ये तरफ। संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ पे जबरदस्त स्पाइसी भेल बनाथे भैया। और ये देख सकते हो आप मन, एमा डल गिस मुर्रा है और मिक्सचर और ये जो मसाला भैया जो बनाथे अपन। और यहाँ पे देख सकते हो आप मन चटनी और जबरदस्त दही के साथ चटपटा। और ये देख सकते हो आलू मटर। तो ये सब मिला के यहाँ पे जबरदस्त भेल बनने वाला है संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ पे। ये देखो, तो ये ऐसे ही बनाथे भैया जो है, जबरदस्त है, बहुत ही टेस्टी। और देख सकते हो आप मन यहाँ पे बनत हे अभी भेल। और यहाँ पे आप मन देख सकते हो बन के हो गइस रेडी, तैयार फटाक से। हाँ, पतला मिक्सचर के साथ यहाँ पे देख सकते हो आप मन, दही भी डल चुके हैं। ये देखो, ये रेडी। और यहाँ पे देख सकते हो आप मन, तैयार हो गए भैया मन के खाए बर। ये देख सकते हो आप मन यहाँ पे। जितना ज़्यादा शाम होथे उतना ही ज़्यादा यहाँ पे भीड़ हो जाथे। जैसे कि आप मन देख सकते हो मौसम बारिश के हो चुके हवे और गिर भी चुकिस संगवारी, ओकर बाद भी यहाँ पे ग्राहक मन कंटिन्यू बने हरे। ए तरफ भी आप मन देख सकते हो बैठे हरे और ये साइड भी आप मन देख सकते हो चारों तरफ ग्राहक बने हुए हैं। और यहाँ पे देख सकते हो भेल बन के जबरदस्त तैयार हो चुके हैं। और संगवारी हो, आप मन देख सकते हो बहुत ही जबरदस्त मौसम बन चुके हैं और बारिश भी यहाँ पे शुरू हो चुके हैं। तो बारिश में चाट है, गुपचुप है, ये सब खाए में बहुत ही ज़्यादा मज़ा आथे। और यहाँ पे आप मन देख सकते हो बारिश पूरा चालू हो चुके हैं हमर कवर्धा में, बहुत ही जबरदस्त मौसम बने हुए हैं। और हमन आए रहेन संगवारी हो भारत माता चौक में आप मन ला लेके। ये देख सकते हो माँ शीतला चाट भंडार, जहाँ पास ये देख सकते हो भीड़ बने हुए हैं और बारिश भी यहाँ चालू हो गए, गरजना, हवा, पानी सब शुरू हो चुके हैं। तो देख सकते हो आप मन, आप मन ला हमन यहाँ पे लेके आए रहेन संगवारी हो। तो आप मन ला वीडियो के माध्यम से ये जो माँ शीतला चाट भंडार है ओला दिखाएन। और ये हवय संगवारी हो अपन भारत माता चौक में महामाया मंदिर के जस्ट सामने में। तो संगवारी हो, यहाँ पे कौन कौन आए हो और कौन कौन यहाँ के चाट भेल ला, गुपचुप ला खाए हो, कमेंट करके जरूर बताहू। और संगवारी हो, अगर नहीं आए हो तो एक बार जरूर आना, जबरदस्त टेस्टी स्वादिष्ट बनाथे। देख सकत हो, बहुत ही जबरदस्त सुहाना मौसम घलो हरे। तो संगवारी हो, इसलिए आप मन ला नया नया वीडियो देखना रही कवर्धा के, तो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमर नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।